अस्सलाम वालेकुम, मैं हूँ फ़ायज़ा सदोज़ई और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। आई होप आप लोग ठीक होंगे और अपनी ज़िंदगियों में खुश होंगे। अगर परेशान भी हैं तो मैं हमेशा एक ही बात करती हूँ कि कोशिश किया करें कि खुश रहने की, खुश रहा करें, पॉजिटिव रहा करें। अच्छा, आज की इस वीडियो के अंदर जो बात मैं करना चाहूँगी और जिस टॉपिक पे बात करना चाहूँगी, एक रिसेंटली वीडियो सामने आई है जिसके अंदर अब आई थिंक वो स्कूल है या कॉलेज है, वहाँ पे एक ऐसा डांस तकरीब हो रही है जो मुजरा नमा डांस हो रहा है और वहाँ पे स्टूडेंट्स के साथ साथ वहाँ के असातिज़ा भी बैठे हुए हैं, वहाँ पे तलबा भी बैठे हुए हैं और सारे लोग वहाँ पे बैठे हुए हैं। वो मुजरा चल रहा है। वो कौन कर रहा है? वो जो लड़के हैं, जो बॉयज़ हैं, वो औरतों वाला रूप धार के मुजरा कर रहे हैं और उन तक पैसे जो है वो बिछ रहे हैं। ये हमारे स्कूल्स और कॉलेजेस के अंदर हो रहा है। मुझे लगता था कि हम लोग सिर्फ मेंटली तौर पे जो है वो तनज़ली का शिकार हैं, लेकिन हम लोग बीमार दिमागों के लोग हो चुके हैं। हमें इखलाकियात से भी खाली हो चुके हैं, इस हद तक खाली हो चुके हैं, इस हद तक हमारे अंदर एक हैवानियत आ चुकी है कि हमें पता ही नहीं है कि हमारे क्या रूल्स हैं, हमारे क्या जो है वो एक क्राइटेरिया है ज़िंदगी गुजारने का, क्या कुछ हमें अच्छा करना चाहिए, क्या कुछ ऐसा है जिसकी हमारी सोसाइटी परमिशन नहीं देती, जिसके हमारे एथिक्स अलाउ नहीं करते। लेकिन हम इतने गंदे लोग हैं कि जो ये वीडियो सामने आई है उसके बाद सारे लोग उस पर बात कर रहे हैं, डिफरेंट कम्युनिटी के लोग भी बात कर रहे हैं कि स्कूल्स के अंदर, कॉलेजेस के अंदर ये चीज़ें नहीं होनी चाहिए। यूनिवर्सिटीज़ के अंदर तो हद दर्जा जो है वो बुराई की इंतहा हो रही है। लेकिन उसके साथ साथ स्कूल कॉलेजेस में भी ये चीज़ें, ये बीमारियां इस तरह की चल रही हैं, इस तरह की गलाजत हो रही है। और वहाँ पे जो डांस पार्टी हो रही है और जिस तरह से वो ऊपर से पैसे वो हो रहे हैं, बिछ रहे हैं उनके ऊपर और निछावर हो रहे हैं, ऐसा अगर आप देखते होंगे कि जो गाँव के एरियाज़ हैं या जो सिंध के इलाके हैं, जो पंजाब के कुछ एरियाज़ हैं जो बहुत ही अभी तक अल्लाह माफ़ करे बैकवर्ड ज़िंदगी गुजार रहे हैं, तो वहाँ पे जो मर्द हजरात होते हैं वो बाहर की इस तरह की मुजरे वाली औरतों को बुलाते हैं और मुजरा करते हैं। वहाँ पे सिर्फ घर की औरतें नहीं होती, सॉरी, वहाँ पे जो है घर की औरतें नहीं होती, सिर्फ जो है मेल हजरात होते हैं। वहाँ पे ये मुजरा होता था और वो अब स्कूल्स कॉलेजेस के अंदर, खुदा का खौफ करे, वो वहाँ पे हो रहा है। और मुझे अफसोस ये हो रहा है कि वहाँ पे टीचर्स भी मौजूद हैं, वहाँ पे ऑब्वियसली पेरेंट्स भी आते होंगे। इस तरह का फंक्शन होता है, कोई कल्चरल डे होता है या कोई इस तरह का फंक्शन हो रहा हो, तो ऑब्वियसली नो डाउट कि आपकी फैमिली मेम्बर्स भी होते हैं, गेस्ट भी होते हैं, आपके असातिज़ा भी बैठे होते हैं और आप उनके सामने नाच रहे हैं। अच्छा, ये चीज़ें सिर्फ वहाँ तक मौजूद महदूद नहीं है। होता ये है कि एक बहुत ही तकलीफ दे चीज़ ये है कि हम लोग पहले डांस के लिए जब शादियाँ होती थी या इस तरह की चीज़ें यहाँ पे हो रही होती थी तो बाहर से जो लड़कियाँ आती थी और बाहर से गर्ल्स को, बॉयज़ को बुलाया जाता था फंक्शन के लिए। मगर अब अफसोस के साथ ये हो रहा है कि घर की ख़वातीन जो है वो नाच रही होती हैं, डांस कर रही होती है। और इससे भी बड़ी तकलीफ की बात ये है कि जो घर के मेल हजरात हैं, भाई, बेटा, आपका वालिद जो है वो डांस फ्लोर अरेंज कर रहा होता है और उसके बाद जो है शहरों के अंदर ज़्यादा देखा जा रहा है कि ये कल्चरल, ये सारी चीज़ें हो रही होती हैं और फिर उसके बाद उस फ्लोर के ऊपर आपकी बेटी, आपकी बहन, आपके सारे जो हैं इस तरह की ख़वातीन जो हैं वो डांस कर रही होती है फंक्शन के अंदर। भाई, आप लोगों को क्या हो गया? आप लोग, अगर अल्लाह खुदा ना खास्ता मेरी बेटी हो तो मैं तो उसको कभी अलाउ नहीं करूँगी कि उसको किसी दूसरे के लिए शो पीस बना के पेश करूँ या कोई दूसरा उससे महजूज हो वो डांस करे, क्योंकि ऐसी तकरीबात के अंदर सिर्फ आपकी फैमिली नहीं होती, आपकी ऑब्वियसली दूल्हे के घर वाले होते हैं, वो भी मौजूद होते हैं, गेस्ट भी मौजूद होते हैं और बहुत से बाहर से आए लोग होते हैं। आपकी वीडियोस बन रही होती है और आपकी बेटियां, बहनें वहाँ पे डांस कर रही होती हैं। डांस फ्लोर के ऊपर प्रॉपर ये हो रहा होता है। आज से बहुत जो है वो पीछे चले जाए, 15 साल पहले, 20 साल पहले, जो हमारी माएँ बताती हैं, जो हमारी जो पेरेंट्स बताते हैं, वो ये था कि बहुत खूबसूरत था। जो दुल्हन होती थी वो हया की उस चादर ओढ़ी बैठी होती थी, वो शर्मो हया होती थी, उसके साथ साथ मेहंदी लगती थी और वो जो मैये होते थे, टप्पे होते थे, वो बैठ के ख़वातीन आपस में बैठ के वो गाती थी और वो बहुत खूबसूरत चीज़ होती थी, वो बहुत खूबसूरत कल्चर था। उसको तबाह बर्बाद करके अब ये चीज़ बनाई जा रही है, ये चीज़ प्रमोट की जा रही है। लाखों रुपए जो है वो इस चीज़ पे लग रहे होते हैं, लाखों रुपए खर्च हो रहे होते हैं और फिर वो डेकोरेशन हो रही होती है। हम किसी गरीब को 1 रुपया, 1 देला ना दें, मगर हम ऐसे गंदे कामों में बढ़ चढ़ कर हिस्सा लेते हैं। मैंने देखा है ऐसे लोगों को। अब वैसे जब यूनिवर्सिटी में थी तभी वहाँ पे मेरी फेलोज डिस्कस करती थी कि इस तरह से कि हमारे घर में पार्टी हुई है, शादी थी, फंक्शन था, वीडियोज़ दिखा रही होती थी और लाखों रुपये खर्च होते थे। और अब भी जहाँ पे मेरा वर्किंग जगह है वहाँ पे
ورکنگ پلیس کے اندر بھی کولیگس ڈسکس کرتے ہیں. ریسنٹلی ایک لڑکی کی شادی ہوئی تو اس طرح سے کہ ہم نے ڈانس فلور ارینج کروایا اور یہ کیا اور ہم نے پارٹی کی, انجوائے کیا, وہ بھی ڈانس کرے. یہ کیا کلچر ہے؟ خدا را کوئی خوف کریں, اللہ تعالیٰ سے ڈریں, اور بالکل جو ہے وہ غلط چیز ہے, نہیں ہونا چاہیے. اور یہ بہت افسوسناک اور ایک تلخ چیز ہے جو ہمارے معاشرے کے اندر ہو رہی ہے. اچھا, دوسری چیز میں ضرور جو ہے وہ یہاں پہ ڈسکس کرنا چاہوں گی, وہ یہ ہے کہ اسکول کالجز کے اندر کیا ہوتا ہے. اسکول کالجز کے اندر ڈبیٹس نہیں ہوتی. ہلدی ڈبیٹس میری پہلی کی ویڈیو پڑی ہوئی ہے شاید, اس میں بھی آپ دیکھ سکتے ہیں کہ ہلدی ڈبیٹس نہیں ہوتی, ہلدی کمپٹیشن نہیں ہوتا, کسی ایسی بات کے بارے میں کسی ایسی چیز پر ڈسکشن نہیں ہوتی جو ہمارے لیے جاننا, ہمارے بچوں کے لیے جاننا بہت ضروری ہے. کوئی ڈسکشن نہیں ہو رہی ہوتی, نہ ہی ٹیچرز کچھ بتا رہے ہوتے ہیں بچوں کو, اور نہ ہی بچے انٹرسٹڈ ہیں, کیونکہ ہمارے گھروں سے بھی ایسی تربیت ہو رہی ہوتی ہے, کیونکہ گھروں کے اندر بھی ویسا ہی ماحول ہوتا ہے. بس وہ اسکول جاتے ہیں اور جہاں پہ جا کے وہ انگلش کی رٹی کتابیں پڑھ کے واپس آ جاتے ہیں. ممی ڈیڈی لوگ ہوتے ہیں, بچے ہوتے ہیں, پر واپس آ جاتے ہیں, لیکن وہ کچھ نیا نہیں سیکھتے. وہ معاشرے کی جو تلخ حقائق ہیں ان کو بچپن سے نہیں سکھایا جاتا کہ عورت کی رسپیکٹ کیسے کرو, جھوٹ نہ بولو اور غلط کام نہ کرو, فراڈ دھوکہ نہ دو. ایسی چیزیں نہیں سکھائی جاتی. ایسی چیزوں پہ کوئی ڈسکشن نہیں ہوتی. کوئی حضور پاک صلی اللہ علیہ وسلم کی زندگی سامنے رکھ کر ان کو کچھ نہیں بتایا جاتا. مشکل سے کوئی ایک بک پڑھائی جاتی ہے, اور وہ بھی بالکل شریف قسم کا ٹیچر پکڑتے ہیں, اور اس کو پکڑنے کے بعد اس کو ایک کلاس روم کے اندر ایک کوئی سبجیکٹ دے دیتے ہیں, باقی سارا انگلش کا رٹا رٹایا سبق, جس سے وہ صرف کتابی کیڑا بن جاتا ہے, مگر اس کی اخلاقی تربیت بالکل نہیں ہوتی. ہوتا یہ ہے کہ ہم یہ بھی بتا سکتے ہیں کہ جہاں پہ ہم فضول خرچی کر رہے ہیں, اس پیسے کو ہم اچھی جگہ پہ انویسٹ کر کے کسی دوسرے شخص کی, کسی اپنے سے کم تر شخص کی زندگی کو بہتر بنا سکتے ہیں. ہم یہ نہیں بتاتے. ہم یہ نہیں بتاتے کہ جو پیسہ ہم ان ڈانسز پہ, ان پارٹیز پہ لگا رہے ہیں, اس سے کسی غریب بیٹی کا گھر بچ سکتا ہے, اس کو جہیز دے سکتے ہیں. ہم یہ نہیں بتاتے کہ کوئی ایسا شخص جو اپنے بچوں کو افورڈ نہیں کر سکتا, نہیں اچھے سکولز کو افورڈ نہیں کر سکتا, اچھی سکولنگ نہیں کروا سکتے اپنے بچوں کی, تو ایسے لوگوں کی ہیلپ کیوں نہیں کرتے ہم لوگ, اور ہم لوگ سارا پیسہ ان فضولیات پہ لگاتے ہیں. تو یہ ہم لوگ ہیں, یہ ہمارا معاشرہ ہے. خدا را کچھ خوف کریں, کچھ سوچیں اپنے بارے میں بھی, اور اپنے بچوں کو اچھی تربیت دیں. اچھی تربیت دیں گے تو وہ ہر جگہ پہ کامیاب ہوں گے. ان میں صبر آئے گا, پیشنس آئے گا, یہ برائیاں نہیں ہوں گی معاشرے کے اندر. وہ اسٹرگل کریں گے, محنت کریں گے, اپس اینڈ ڈاؤنس کو فیس کریں گے, وہ زندگی میں دوسرے کی تکلیف کو محسوس کریں گے, تو ایک اچھا انسان بنیں گے. اچھا انسان بنیں گے تو آبویسلی چیزیں گریجولی سیٹ ہو جاتی ہیں, مگر ہم ان کو کچھ نہیں بتاتے. جب ان کو اس طرح کی چیزیں فیس کرنی پڑتی ہیں, پھر وہاں پہ وہ زیرو ہو جاتے ہیں. تو ان کی اخلاقی تربیت کریں, ان کو سکھائیں, اور سکولز کے اندر خدا را یہ گند نہ کریں, کچھ اچھا سکھائیں بچوں کو. یہ پارٹیز اور یہ چیزیں نہیں ہونی چاہیے, یہ اسموکنگ اور یہ جو ڈانس اور یہ ساری چیزیں, خدا را یہ چیزیں چھوڑ دیں. یہ ہمارا کام نہیں ہے. ہم نے جب دوسرے کنٹریز کا کلچر اپنایا, اور نہ ہم اپنے کلچر کو صحیح طرح سے پروموٹ کر سکے, امپلیمنٹ کر سکے, اور جب دوسروں کا کرتے ہیں تو وہ تو ہم سے ہو ہی نہیں رہا, تو ہم درمیانی کسی منافقت میں زندگی گزار رہے ہیں. اور جو شخص درمیانی زندگی گزار ہوتا ہے, ایوریج ٹائپ کی, اس کی زندگی کا کوئی حال نہیں ہوتا جو ہمارا اس ٹائم جو ہم لوگ جی رہے ہیں. تو ایسی چیزیں چھوڑ دیں, ایسے کاموں سے بچیں. اور اساتذہ سے میری ریکویسٹ ہے کہ خدا را کوئی خوف کریں. اپنا بہت سارا خیال رکھیں, اور ویڈیو اچھی لگی تو ضرور اس کو شیئر کریں, چینل کو سبسکرائب کریں. اپنے میزبان فائزہ سے کی اجازت دیجیے. اللہ حافظ.